नाज़रीन, टनो मोहम्मद खान मां ख़बर है जेका अवां सां शेयर कयूं पिया। टनो मोहम्मद खान में गर्मी की लहर होप ऑफ ह्यूमैनिटी वेलफेयर ऑर्गेनाइजेशन पारां लगातार चौथे ॾींहुं बि थधे पाणी जी कैंप जारी है। टनो मोहम्मद खान मां पुनू गाज़ी बिरोही की रिपोर्ट मुताबिक सिंध में जारी सख्त गर्मी की लहर दौरान होप ऑफ ह्यूमैनिटी वेलफेयर ऑर्गेनाइजेशन इंसानियत की खिदमत जो मिसाल कंदे लगातार चौथे ॾींहुं भी शहर के अहम हंधनि ते पानी की कैंप जारी रखी है, जिते सभी मुसाफ़िरन, मज़दूरन ऐं आम शहरन के साफ थधो ऐं महफूज़ पीअण जो पानी मुहैया कियो पियो वञे। इदारे के रज़ाकारन मूजिब गर्मी की शिदत में इज़ाफ़े सबब ख़ास करे मज़दूर तबके ऐं रस्ते ते हलंदड़ माण्हुनि खे सख़्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो, जंहिं सबब हीट स्ट्रोक जा ख़तरा पिण वधी वञनि था। अहिड़ी सूरत हाल में होप ऑफ ह्यूमैनिटी वेलफेयर ऑर्गेनाइजेशन पारां इंसानी हमदर्दी की बुनियाद ते ही कदम खयो वियो आहे त जीअं माण्हुनि खे फौरी रिलीफ मिली सघे, खेनि गर्मी के असरनि खां बचाए सघिजे। कैंप ते मौजूद माण्हुनि इदारे जे हिन कदम खे साराहींदे चयो त अहिड़ी सख़्त गर्मी में थधे पाणी की फरहमी कंहिं वॾी नेमत खां घटि नाहे।